भाई हमार हमसे होम ग्राउंड दरोगा एक कॉलेज में आज क्रिकेट के टूर्नामेंट भइला जौन जूनियर लोग के भइला। बाकी आज के मैच में 2-4 गो सीनियरों खेल रहल भाई, ये हम कहे के चाहतनी। और हमरा एम्पायरिंग करे के मौका मिल रहा तो हम बहुत खुश रहनी। और ये जौन टूर्नामेंट भइला जेमें पैंथर फिजिकल एकेडमी के पूरा सहयोग से ही भइला। और हमारे अरुण भाई रहन, सुनील सर रहनिया, चंदू सर रहनिया। अरुण भाई के द्वारा हमसे के आज जौन फीता कटावल गइला आ ओकरा बाद फीता कटला के बाद हम अरुण भाई पूरा शेर खाने चलते रउआ सबके लौकत हुई। ओकरा बाद टॉस भइला, टॉस के भइला तो खाली टॉस के तो हमारे अरुण भाई के पेटे पर गिर गइल सर जौन शिकार रहल सर, तो टॉस दियाइल ना। ओकरा बाद दोबारा हम पूरा आदमी के हटैनी, हटैला के बाद ई भइलाटे कि लखराम के टीम टॉस जीत गइल सिया। जीतला के बाद हम कुछ कह लास्ट हम से ईमानदारी से खेलाएम सन, जितना ईमानदारी से होला वही तरह गेम होई। आ ओकरा बाद तार लोग के नाक मुंह देखे करे कि हई हो गइल चाहे हो गइल। एम्पायर के दोनों टीम खातिर बराबर बात, एम्पायर के एगो होला न। ओकरा बाद मैच चालू हो गइला। 8-8 ओवर का मैच रहला जौन कंधवारा के टीम 8 ओवर में 64 रन मरलसिया। जौन समान स्कोर रहला एकरा के लखराम के टीम पूरा आसानी से चेस कर ललसिया। ओकरा टीम जीत गइलसिया। ओकरा बाद पूरा दर्शक लोग में खुशी के माहौल रहला, रउआ सब देख सकतनी। आ पूरा जूनियर के मैच रहला त पूरा जूनियर लोग जुटल रहला। ओकरा बाद कप के साथ पूरा लोग लखराम के टीम खुशी मनावती है, देखी सब।